दोस्तो, प्हाड़ें दे बिच खास करियै जेह्ड़ा पीह्न पौंदा ऐ, आटा पौंदा ऐ, ओह् कुदरती जेह्ड़ा पानी कन्नै चलने आह्ली पवन चक्की जि'यां आखदे आ, उस चक्की दे उप्पर जेल्लै आटा पौंदा ऐ ते ओह्दी गुणवत्ता जेह्ड़ी ऐ होर बधी जंदी ऐ। खास करियै कुदरती, कोई बिजली दा एह्दे बिच कोई इस्तेमाल निं होंदा। इक घराट जेह्ड़ा ऐ ओह्दे उप्पर बैठे दे आं, घराट पर आटा पवा दा, पीह्न पवा दा, ते उस पीह्न करने आह्ले साढ़े कन्नै बैठे दे न जेह्ड़े घराटिये, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं ते जानने आं किन्ना एह् जेह्ड़ा कम्म इत्थूं दा कढदे न। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ बिशन दास जनाब, में इलाका कुसाल दा रौह्ने आह्ला, तसील चनैनी च। जी, इक गल्ल दस्सो बजुर्ग जी, खास करियै एह् जेह्ड़ा घराट तुसें लाए दा ऐ, हां जी। घराट पर आटा आखदे पर चिरें पौंदा, पर ओह्दी गुणवत्ता जेह्ड़ी होंदी ऐ ओह् मती होंदी ऐ। बिल्कुल, बिल्कुल। ओह् जनाब, की के देसी आटा होंदा, ओह् अपना साफ आटा होंदा, ठंडा पानी होंदा, ओह् कोई बिजली निं लगदी, कोई होर चीज निं लगदी ऐ। जी। की के स्हेई आटा बनदा ऐ। हून बिजली जेह्की ऐ, बिजली कन्नै ओह् मतलब नमीं जेह्की ऐ, चर्बी जेह्की खत्म होई जंदी नाज दी। जी। लेकिन एह् देसी घराट जेह्का होंदा, इस कन्नै चर्बी खत्म निं होंदी ऐ, की के ठंडा कम्म होंदा ऐ, पानी कन्नै चलने आह्ला ऐ, पराना कम्म ऐ, सदियें चलदे आए कम्म ऐ। दोस्तो, एह् सचमुच जेह्ड़ा कुदरती अस दिक्खा करने आं, एह् चक्की ऐ, एह् घराट ऐ। इस घराटा दे बिच जि'यां एह् आखा दे न भई कनक दी जां मक्क दी नमी जेह्ड़ी ऐ ओह् खत्म निं होंदी। मशीनी जेह्ड़ी चक्की ऐ ओह्दे पर जेह्ड़ा दाना पौंदा ओह्दी नमी चली जंदी, ओह्दा चोखर जेह्ड़ा ओह् मकाई ओड़दे, बिच्चा दा चिट्टा आटा ते जरूर होंदा पर आटे दी गुणवत्ता खत्म होंदी ऐ। दोस्तो, प्हाड़ें दे ग्राएं दे बिच खास करियै थां-थां अस दिक्खने आं मती सारी जेह्ड़ियां जड़ी बूटियां पाई जंदियां न। इक जंगली घाऽ ऐ जिसी आखदे बरेआं। एह् बरेआं दी गुणवत्ता बी कोई ऐ? एह् साढ़े कन्नै लोक खड़ोते न, इं'दे कोला पुच्छने आं एह्दी केह् जानकारी ऐ। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ परशोत्तम शर्मा। परशोत्तम जी, एह् जेह्ड़ी बरेआं घाऽ ऐ, ऐ ते जंगली ऐ। जी, बिल्कुल। केह्-केह् कम्म एह्दे कोला तुस लैंदे? सर, एह् साढ़े पूर्वजन सनांदे होंदे कि एह् जेह्ड़े कोई बच्चे लेई बोलदे होंदे, तोतला बोलदे होंदे, ओह्दे दियां जड़ां निकलदियां। एह्दियां जड़ां जेह्ड़ियां बच्चे नू दिंदे, घस्स के दिंदे। जी। एह्दे कन्नै ठीक हो जांदे। जी। ते बाकी देवी देवतें दे बेल्ले बी एह् चीजां जेह्ड़ियां सुने दा असें कि एह्दे तलवारां बनांदे सी, तलवारां बना के राक्षस दा जेह्ड़ा एह्दे कन्नै विनाश कीता उस टाइम।